आज कई दुगोला फटाफट कंपनी दिल्ली जेकर आयोजक केसी चौधरी जी और हमारे भाई राघवेंद्र सिंह जी, अमित मिश्रा जी, साज पर संगत करे वाला कलाकार, हाँ जी, नाल और तबला पर टिंकू टकराना जी, गोलू सिंह जी, कोरस पर भाई हमारा पवन जी, सुबा जी और रिपुंजय जी, जय हो पैड मास्टर तरुण जी, बैंजू मास्टर राजू जी, राहुल जी और हमारे भाई फिरोज खान जी जो हमारा सुपरस्टार उस्ताद श्री हबास मास्टर के बेटा हैं, और हमारा बैंजू मास्टर हारमोनियम पर संगत करते हैं मनोज जी, और नृत्य पायलिया गोस्वामी। खेपी अब तो दुगोला आज हमारा दुखहरन दास से होता, बाकी इनकर दुखहरन ना, इनकर हम नाव धो दिले बानी कोहरन दास। जितना दुगोला गई हैं खाली कोहर कोहर के गीत गाते रहे हैं, तनिको मन हमारे उसके ना दिलो। खैर कोनो बात ना, एगो सजनी अपना सजना से कहता रही कि साथ बा जे अपना हाथ के रोटी बेल के तवा पर से उतार के आगी पर सेक के फुलैती, अरे का अपना हाथ है रौरे कमाई के घर में एसी लागल बा, एसी में बैठती आलू परवर के, न तो कोहड़ा के तरकारी, न तो दाली में के पूरी रसिया, अरे का अपना हाथ ही खियती। टूमा ए राजा जी का हो, रउआ परदेश में जातानी, बाहरा जातानी, हमरा तो बुझाता कि बाहरा जात नहीं खी रउआ, बाहरा जाते रउआ बाहरा जातानी, इहो नहीं के बुझात कि घर में एगो कनिया बिया जोन रउआ चलते आइल बिया। ए राजा जी हमर कितना श्रद्धा लागल रह जाता कि रउआ आईती आ एसी चालू करके अपना घर में बैठती। ए राजा जी गरम गरम रोटी बनैती, 3 कोनिया पराठा बनैती, ओही पे तेल लगा के फुला के अपना नरम नरम हाथ से रउआ के खियती। ए राजा जी इस श्रद्धा हमार असरे में रह जाई। रउआ एगो काम करी, जल्दी घर आ जाई कि हम अपन श्रद्धा पूरा लिए राजा जी। एकदम तार श्रद्धा पूरा हुई एकदम। वाह कहिया जाइबा रोज रवाइबा, सेज पर आके साथे सुआइबा, अरे आसी पूरा जइता ए बलम घरे आ जइता, गरम रोटी खा जइता, घरे आ जइता, गरम रोटी खा जइता।
एक साल भई रोजे रोजे पगली के हाल भई नहीं अइबा पछतइबा हमरा के नहीं पइबा अरे आके आके प्यास बुझा जइता बलम ए बलम घरे आ जइता गरम रोटी खा जइता ए बलम घरे आ जइता गरम रोटी खा जइता छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम तक मरते दम नहीं साथ जन्म नहीं साथ जन्म नहीं जन्म जन्म तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ हो साथी मरते दम हे भला घरे गरम रोटी खा जइता हे भला घरे गरम रोटी खा कुंवर कमल बास आस टूटेला केहू जब अपना से रूठेला मंटू सुमन तलाक करा जइता ए बलम घरे आ जइता गरम रोटी खा जइता ओए होए बलम घरे आ जइता गरम रोटी खा जइता बोलम घरे आ जइता गरम रोटी खा जइता बोलम घरे आ जइता गरम रोटी खा जइता आए देहांती जी आई दो हाथी जी आई की तो अंत हो जाए कि यही तरह को पंडित जी हाँ एक साल भोज करौले देहाती जी कौन ची के अमित मिश्रा जी के अपना दरवाजा पर बोलवले हाथी के बोलौले भोज करौले बढ़िया से ठहर चौका पर ठहर दे के ठहर माने होला जाए आंगन में लीप पोत के अब तो प्लास्टरा के घर होता केहू लिपत पोतत नहीं ना तो पहले गोबर से आंगन में लीप के पंडित जी लोग के बढ़िया से पीढ़ा दे के बैठा के खियावल जाए। चौका पुराई चौका पुराई हाँ हाँ जी खूब सुंदर व्यंजन बनवले पुआ पूरी हाँ कटहर के तरकारी हाँ सोयाबीन हरी राम हो सेव के तरकारी
सेव के चटनी, आलू कोफ्ता, मिठकी, लड़वे छू जाई बैठी महाराज जी बर्गर, पिज्जा। आई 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 खाई आई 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 बाबा, आई आई खाई, बैठी है रोवे खातिर चौका पुरावले बने आई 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 बैठी आई बाबा बिगाड़ी महाराज जी हाँ ले जौन साग सातल जुरा जौन साग सातू जुरल आटल तौना के भोग लगाए लगाई बाबा, लगाई। घीची गरीब आदमी के जौन साग सातू जुरल आटल तौन रवा के खियौनी। हाँ इनकर छोटका भैया देखत रहे हाँ कि पुआ पूरी बनौले बड़े। हाँ अब पंडित जी के भैया कहते रहे कि जौन साग सातू जुरल आटल तौन खाई। हाँ एकर मन जे नीमन बना के अब बाउरे कहल जाला। हाँ चली महाराज जी गोड़ लगता नहीं चलिए हेली 11 रुपये ले ले कहले अपना बबुआ से कि बबुआ असो पंडित जी के बोलई है हम रहब ना ना फटाफट कंपनी में रिकॉर्डिंग बा। बोलवले बड़े हमरा के राघवेंद्र सिंह जी, केसी चौधरी जी, अमित मिश्रा जी। हाँ जी, पंडित जी के बोला के बढ़िया से भोजन करा दी। अब तो उनकर छोटको बबुआ हाँ तैयारी कैले चल जे निमन बना के बाउरे न कहे के बा। जी बस अमित बाबा के बोलो अमित बाबा भैया कह गए बड़े जे पंडित जी के असो भोजन करई हेरवाई आई बाबा, आई ठहर दिले बनी नहीं आई आई अरे आई महाराज आई आई छोटका भैया बोला बता ठहर दिले बनी आई एगो नाही। व्यंजन बढ़िए के बा बढ़िया से जानी जी खूब सुंदर व्यंजन दिहले महाराज जी। महाराज जी भैया तो पर जन निमन बाउर बनौले रहले आई हो खूब खीर पूरी सुंदर सुंदर अचार चटनी कुल दिहले चिखना में। कहले जी महाराज जी भैया जन खियौले तन खैनी हई हमरो गुह गोबर जन जुड़ल आटल हमरो जन है गुह गोबर जुड़ल आटल है तरवा खाली। हाँ अभी से बीड़ी सी सरथा डाला भैया तो पर वही तो एगो चमचो दिया जा आई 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 बोले श्री रामचंद्र की